बाय पल्थर जंक्शन। बाबा विश्वकर्मा के कोलो अभिनंदन अभिनंदन पूजा कह के तनी हई कल माथे चंदन जाठवालो बस गाड़ी मारुति या टाटा सफारी। आज दिनवा सुहावन हो 17 सितंबर। बाबा विश्वकर्मा के कल अभिनंदन अभिनंदन पूजा कके तनी आब हई कल माथे चंदन बाबा विश्वकर्मा के बाबा विश्वकर्मा के अजबे गजब हवे निराला खेल हो। पटरी पदौर ले रेल गड़िया अंबर में उड़े पले न हो। धन बनिए बाबा बाबा विश्वकर्मा के अजबे गजब बाटे निराला खेल हो। पटरी पचल रेल गड़िया अंबर में उड़े पलेन हो। सृष्टि के रचना कोइले सोनवा के लंका बनैले अब ध्यान धल कइलो बाबा के वंदन। बाबा विश्वकर्मा के कल अभिनंदन अभिनंदन पूजा कके तनी आब हई कल माथे चंदन बाबा विश्वकर्मा के हमू एगो काला सा धइले बानी राउर ध्यान हो। सुनले बानी जग में राउर बाटे महिमा महान हो। ए बाबा हम एगो कलसा धइले बानी राउर ध्यान हो। सुनले बानी जग में राउर महिमा बाटे महान हो। सूरजमुरती धइले दुआरी भीड़ जुटल बाटे भारी। राजा रंजित राही झुना राजा गावे भजन। बाबा विश्वकर्मा के कल अभिनंदन अभिनंदन पूजा कह के तनी हई कल माथे चंदन RDS Music Recording Studio, Palthar Chowk।